पीर जो गोठ मगर जी राहूजा जा रहवासी बाअसर वडेरन अरबाब लाखो, आडो लाखो, मीर लाखो, ज़ोहेब लाखो, काशान लाखे जी ज़ुल्मन खिलाफ़ कुरान पाक हथन में खणी प्रेस क्लब पहुची एहतजाज कयो। एहतजाज कंदड़ मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त इलाइक़े जे बाअसर वडेरन असांजी ज़मीन ते कब्ज़ो करे असांखे ॻोठ मां निकाली ॾेई छॾी आहे, जंहिं करे असां आज़ाब वारी ज़िंदगी गुज़ारण ते मजबूर आहियूं ऐं बाअसरनि असांजे जीअण जंजाल बणाए छॾियो आहे ऐं असांजे घरनि ऐं घिड़े हथियारनि जी ज़ोर ते तशद्दुद पिणु कयो आहे, जंहिंमें मासूम नींगरी इंसार राहूजो सख़्तु ज़ख़्मी थी पई आहे, जंहिंजी ॿांहनि भॼी पई आहे। एहतजाज कंदड़नि में सादिक साबिर, मुसम्मात फापल समेत मासूम ॿारड़ा ऐं औरतूं शामिल हुयूं ऐं संदन हथनि में क़ुरान पाक हुआ। इन मौक़े ते हिननि SSP खारपुर अमीर साऊद मक्सी खां नोटिस वठी जवाबदारनि ख़िलाफ़ कार्रवाई करण जो मुतालबो कयो। रिपोर्ट फरमान मायसर, पीर जो गोठ।